बोल राजा रामचंद्र की जय। समस्त ग्रामवासी नवकेसा के हमर माता तुल्य दाई दीदी सियान भाई मन, हाथ जोड़ के मोर डहार ले सादर प्रणाम करत हौं। धन भाग हे आज मोला तुंहर गांव के पावन धरती मा मोला आए के मौका मिलिस। पिछले साल आए रहे हौं, बहुत आप मन सम्मान करे हो, एखर लिए बहुत बहुत धन्यवाद आप ला। भजन चालू के पहले आप मन ला कुछ मोर डहार ले कुछ जेन उद्देश्य हे, ओला बताना चाहत हौं। ये गांव के बहुत सुंदर एकता और धार्मिक कार्य म जेन सहयोग मिलथे, बहुत अच्छा लगथे। मैं साजा ब्लॉक म आपके गांव के नाम ला भी जहां भी जाथंव, त नवकेसा के आदमी मन ह जेन संगठन में जुड़े हे, बहुत अच्छा सहयोग मिलथे। पिछले बार श्री राम ध्वज यात्रा निकलिस हे, ओमा बढ़ चढ़ के पूरा साजा भर के मंडली मन ह बढ़िया हिस्सा लिस हे, अउ सबले अच्छा अगर सहयोग करिस हे तो आपके गांव के, काबर यहाँ भोजन के व्यवस्था रखे रहिस हे। अब भोजन के व्यवस्था अतका सुघर रखे रहिस हे कि ओखर हम बखान नहीं कर सकन। भैया मन ह बहुत अच्छा सुघर राम ध्वज यात्रा म भोजन व्यवस्था करिस, अउ आने वाले भी समय में हमला राम ध्वज यात्रा निकालना है। तो यही अपेक्षा है कि आप मन ला भी आने वाले समय में राम ध्वज यात्रा निकालना है। आप ला तन मन धन से सहयोग करना है, तभी ये कार्य पूरा होही। जब राम ध्वज यात्रा निकलही, तो हमर हिंदू संगठन के मजबूती बढ़ही। काबर ये ध्वज यात्रा निकलथे ना, तो पूरा ये संदेश पूरा छत्तीसगढ़ में गूंजथे, जगह जगह जाथे संदेश ह। तो हमला रामचरित मानस ल त करत हन, लेकिन हमला आगे भी सुघर सुघर जगह जगह रामचरित मानस के कार्यक्रम होते रहना चाहिए, यही कहना चाहत हूँ। और जतका भी आयोजक समिति है, हमर भैया मन बढ़िया सहयोग करथे, ओखर लिए बहुत बहुत धन्यवाद देवत हूँ। हमर परमानंद भैया जी ला बहुत बहुत धन्यवाद, जेन हा सुघर हमला हर पल हमला सहयोग करथे। उत्तम भाई है हमर बीच मा, हमर बीच मा घनश्याम यादव जी, ये गांव के सरपंच मोतीलाल रजक सरपंच जी, भाई रवि साहू जी, अउ हमर भैया राजेंद्र कुमार रजक जी, अउ हमर बीच मा राम सिंह यादव जी, अउ ये समस्त ग्रामवासी बहुत सुघर नवधा आप मन के सहयोग से होवत हे, अउ बहुत सुघर आप मन के एकता देख के मैं सादर प्रणाम करत हूँ। आप मन के आशीर्वाद सदा बने रहे, यही आशा विश्वास के साथ अब हमन ह गीत संगीत ला चालू करत हन। बोलो राजा रामचंद्र की जय। ओ महापति महादेव की जय। पवन सुत हनुमान की जय। जोर से जयकारा।